हैदराबाद में क्लाउड बस्ट जलथल हिकु थी वियो। टंडो अलाया, टंडो मोहम्मद खान, जामशोरो, मटियारी ऐं हाला में तेज़ हवाउनि सां गॾु बरसाति। हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया। मौसमियात खाते मूजिबि हैदराबाद के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 53 मिलीमीटर ऐं एयरपोर्ट ते 50 मिलीमीटर बरसाति रिकॉर्ड कई वई। मीरपुर ख़ास दड़ो, जामशोरो, शिकारपुर, गढ़ी हसन, चक, जैकबाबाद, मियां साहब ऐं दोदापुर में तेज़ वसकारो। गर्मी जो ज़ोर घटिजी वियो। ठठो, उस्मान चाहुड़ी, मीरपुर वठोरो, उडेरोलाल ऐं ॿियनि इलाइक़नि में मिट्टी जे तूफ़ान खां पोइ बरसाति। मातली में छित किरण जे 2 धारदार वाक़िअनि में 2 औरतुनि समेत फौत। टंडे ग़ुलाम हैदर में भित किरण सबबि नारी फौत थी वई। पंजाब ऐं खैबर पख्तूनख्वा जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति तबाही मचाए छॾी। विझ किरण, करंट लॻण ऐं छितियूं किरण जे वाक़िअनि में 8 माण्हू फौत, 19 ज़ख़्मी थी पिया। ओकाड़ा, कमालिया ऐं कोट अदू समेत पंजाब जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति सबबि हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया। लाहौर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ बरसाति खां पोइ रोड रस्ता तला जो ॾेख ॾियण लॻा। ताज़िन चौमासी जी बरसातुनि दौरान सॼे मुल्क में 53 ॿारनि समेत 100 खां वधीक माण्हू फौत। 26 जून खां 14 जुलाई ताईं बरसातुनि दौरान 111 माण्हू फौत थिया। अंगर अखरनि मूजिबि सभ खां वधीक फौतगियूं पंजाब में करंट लॻण सबबि थियूं। गुडू बैराज वटि विचोले ऐं सखर बैराज वटि नंढी ॿोॾ वारी सूरतहाल बरक़रार। कोठड़ी बैराज वटि बि सिंधु दरिया जे वहिकरनि में वाध। गुडू बैराज वटि मथां वेकिरो 3,55,283 क्यूसिक ऐं हेठां वेकिरो 3,15,558 क्यूसिक रिकॉर्ड। सखर वटि मथां वेकिरो 2,78,500 क्यूसिक ऐं हेठां वेकिरो 2,25,260 क्यूसिक रिकॉर्ड। कोठड़ी वटि मथां वेकिरो 68,817 क्यूसिक ऐं हेठां वेकिरो 26,107 क्यूसिक रिकॉर्ड कयो वियो। तेहरान में 3 मुल्की घरू वज़ीरनि जी कॉन्फ्रेंस। ईरान ऐं इराक वेंदड़ ज़ाइरीन खे हर मुमकिन सहूलतूं ॾियण ते इतफ़ाक़। ज़ाइरीन जी सहूलत लाइ पाकिस्तान, ईरान ऐं इराक पारां गॾियल वर्किंग ग्रुप जोड़ण जो फ़ैसिलो। जंग दौरान पाकिस्तानी अवाम ईरानी अवाम सां गॾु बीठल रहियो। गैर क़ानूनी इराक वेंदड़नि खे रोकणो पवंदो। घरू वज़ीर मोहसिन नक़वी जी इराकी ऐं ईरानी घरू वज़ीर सां गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस। चयाईं, कॉन्फ्रेंस सां इराक ऐं ईरान वेंदड़ ज़ाइरीन खे वधीक सहूलतूं मिलंदियूं। AFC खे सॼे मुल्क में कम करण जो इख्तियार मिली वियो। फेडरल फोर्स में तब्दीली जो ऑर्डिनेंस जारी। पधराई मूजिबि फेडरल कांस्टेबलरी सां लाॻापियल क़ाइदा ठाहिया वेंदा। हर डिवीज़न में हिकु विंग कमांडर मुक़ररु कयो वेंदो। फेडरल कांस्टेबलरी खे 4 सूबनि इस्लामाबाद में कम करण जो इख्तियार हासिल हूंदो। AFC खे आज़ाद जम्मू कश्मीर ऐं गिलगित बल्तिस्तान में कम करण जो इख्तियार हासिल हूंदो। AFC हाण फेडरल कांस्टेबलरी हूंदी। AFC 2 कानून लागू कंदड़ इदारनि जियां कम कंदी। AFC में समूरे पाकिस्तान मां माण्हू भर्ती कया वेंदा। मुमलिकती वज़ीर तलाल चौधरी जी प्रेस कॉन्फ्रेंस। चवे थो, हुकूमत AFC जी नए सिर जोड़ जग जो फ़ैसिलो कयो आहे। AFC जी तरबियत बाबति क़दम खणी रहिया आहियूं। अमन जी जटाधारी लाइ AFC जो ख़ासि किरदारु हूंदो। AFC सिक्योरिटी बाबति तमामु घणो कमु ऐं क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में तेज़ी। 100 इंडेक्स 1,35,000 की तारीख़ी सतत पार करे वई। 100 इंडेक्स में 1500 पॉइंट्स की वात। वज़ीर आज़म पारां स्टॉक एक्सचेंज में तेज़ी ते ख़ुशी जो इज़हार। चवे थो, हाकारी अंगखर पॉलिसी जो रुख दुरुस्त हुजण जो सबूत आहिनि। स्टॉक एक्सचेंज में तेज़ी कारोबारी बरादरी जो एतमाद ज़ाहिर करे थी।
कारोबार दोस्त माहौल पैदा करण पहिरीं तरजीह आहे। मुल्क इस्तेकाम खां पोइ मुआशी तरक्की जे रस्ते ते अची रहियो आहे। हुकूमत मुल्की तरक्की लाइ अणथक महिनत करे रही आहे। मुल्की मईशत बहितरीना वधी रही है। हुकूमत की दानिशमंदानन कदमन सबब मईशत मुस्तकम थी। समुंड पार पाकिस्तानी मईशत की बेहतरी में अहम किरदार अदा कयो। पघारदार तबके के गुंजाइश मूजिब रिलीफ दिनो है। हुकूमत पैंजे खर्चन में घटताई कई है। बुनियादी खाद खुराक की शयुनि जे अघनि जो जायज़ो वठी रहिया आहियूं। नाने वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जी प्रेस कॉन्फ्रेंस चयाईं ख़ानगी शोबे जे कर्ज़ में इज़ाफ़ो थियणु घुरिजे। बैंक सीड़पकारनि सां गॾिजी बीमार सनती यूनिट्स के बहाल करे सघिजे थो। मुआशी तरक्की में बैंकुनि जो अहम किरदार रहियो आहे। गर्दिशी कर्ज़ घटि करे रहिया आहियूं। पीपल्स पार्टी तरफा हुकूमत की निजकारी प्रोग्राम की मुखालिफत इदारनि की बंदिश ते भी एतराज़। सिविल सर्वेंट्स एक्ट में इम्कानी तब्दीली ते भी सवाल उथारे छॾिया। पीपल्स पार्टी स्टील मिल यूटिलिटी स्टोर्स ऐं नर्सिंग काउंसिल ख़त्म करण की भी मुखालिफत करे छॾी। ज़रियनि जो चवणु आहे त निजकारी राइट साइजिंग सिविल सर्वेंट्स एक्ट में तरमीम ते एतराज़ राइट साइजिंग कमेटी में ॾिना पिया वञनि। एतराज़ पीपल्स पार्टी तरफा हुकूमती राइट साइजिंग कमेटी के मेंबर चौधरी मंजूर तैयार किया। चौधरी मंजूर एतराज़ कमेटी इजलास में उथारींदो। पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ है तो माज़ी में निजकारी प्रोग्राम जा हाकारी नतीजा न निकता। निजकारी जा रियासत सोसाइटी ऐं अवाम लाइ नाकारी असर ज़ाहिर थिया। माज़ी वारो निजकारी प्रोग्राम शफ़ाफ न हो। निजकारी प्रोग्राम तहत रियासती इदारा भुगड़न मुठ विकिरो कया विया। पीटीआई हुकूमत सां न इस्टेब्लिशमेंट सां ॻाल्हाइण चाहे थी। पीटीआई जी शुरू खां कोशिश है तो सदन इस्टेब्लिशमेंट सां सिधी ॻाल्हि ॿोल थी वञे। पीटीआई सियासी ॻाल्हियूं शुरू करण ई नथी चाहे। उन सां कहिड़ी ॻाल्हि ॿोल करियूं। वज़ीर आज़म जे सियासी मामलनि बाबति सलाहकार राणा सनाउल्ला जो बयान। चवे थो पीटीआई पाण पहिरियां 5 अगस्त ते एहतजाज जो चयो हो। हाणे वरी 9 ॾींहनि जो प्रोग्राम ॾिनो वियो आहे। पीटीआई वारा पुरमन रहंदा त ठीक, ॿी सूरत में कानून पंहिंजो रस्तो वठंदो। तकरारी पीका एक्ट ऐं सहाफ़िन जे मसइलनि ते इंटरनेशनल फेडरेशन ऑफ जर्नलिस्ट चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान के ख़त लिखी छॾियो। IFF जे तरफ़ां लिखियल ख़त जी कापी वज़ीर आज़म, चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट ऐं PFU जे सदर खे बि माणी वई। ख़त में ॼाणायो वियो आहे त पाकिस्तान में सहाफ़ी पेशेवराना फ़र्ज़ अंजाम ॾियण में ख़तरनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। पीका एक्ट तहत केस, हिरासां ऐं धमकियूं ॾिनियूं पियूं वञनि। पीका तहत इज़हार जी आज़ादी ऐं बुनियादी हक़ महदूद थी रहिया आहिनि। प्रेस फ्रीडम रिपोर्ट मूजिब चोटी भञकड़ियूं रिपोर्ट थियूं आहिनि। पाकिस्तान में 1 साल दौरान 7 सहाफ़ी क़तल थिया। पीका कानून जो नए सिर जाइज़ो वरितो वञे। इंटरनेशनल फेडरेशन ऑफ जर्नलिस्ट जी चीफ जस्टिस खे अपील। होसपुर बरसां करमपुर थाने की हद मच्छी बुंडो वारे इलाके में कश्मीर पुलिस जो चोलियानी गैंग के ॾोहारियुनि खिलाफ कॉम्बिंग ऑपरेशन। पुलिस जो चोलियानी गैंग के ॾोहारी दिलदार चोलियानी के घर मथा ड्रोन हमलो। फतहदीन चोलियानी और अब्दुल रज़ाक चोलियानी मारिजी विया। मारिजी वियल ॿिन्ही ॾोहारियुनि जा लाश पुलिस पंहिंजी तहवील में वठी न सघी। जामशोरे में पुराने तकरार ता झेड़े दौरान पीरसन कतुल 8 जना जख्मी। शहर के मुख्य चौक ते जमाली बिरादरी की 2 धुरियुनि में छेड़ो थी पियो। फायरिंग में गोली लगन सबब 60 वरे जो अली गुल पुट सूमर जमाली कतुल थी वियो। 8 जना जख्मी थी पिया। वाक़े बैदि मक़तूल जो लाश ऐं जख्मी लम्स अस्पताल मुंतक़िल। डिगड़ी वेझो भील बिरादरी की 2 धुरियुनि में संगावती तकरार ता झेड़ो। कुहाड़ियूं लगन सबब 1 ॼणो कतुल। गोठ चांदमाड़ी में लीमू भील के कुहाड़ी जा वार करे कतुल कयो वियो। लाश अस्पताल मुंतक़िल।
आई वज़ीर आला गोल्ड फुटबॉल टूर्नामेंट सिंध फुटबॉल एसोसिएशन पारां टीम ठाहिण लाइ रांदीगरनि जी ॻोल्हा शुरू। हैदराबाद में पहिरियों भेरो फुटबॉल रांदीगरनि जी चूंड लाइ ट्रायल्स जो इंतज़ाम। बलोचिस्तान में रिथियल वज़ीर आला गोल्ड फुटबॉल टूर्नामेंट लाइ हैदराबाद लाड़काणे समेत ॿियनि शहरनि मां नौजवान रांदीगरनि ट्रायल्स में हिसो वरितो। सिलेक्शन कमेटी 150 खां वधीक रांदीगरनि जी रांदि जो जाइज़ो वरितो ऐं बहितरीन कारकर्दगी ॾेखारींदड़ रांदीगरनि खे चूंडियो।